नेपाल च्यानल सोयाजना दिपी सकल सोकुमी भाजु मेजुपिन्त दुनुगुलन छे झोजलपा नापन लस्कु स्याना जना जी सुशील साई छिकपिन सोयाजना दिगुदु ज्याजो ठुगुवाले ठुगु ज्याजो प्रत्येक शनिबार बनिसिया च्याटाइले अले रिपिट टेलिकास्ट सोमबार सुठेसिया झिन्छता इले व बुधबार निनेसिया सोताइले नेपाल च्यानल मार्फत सोया दिफै ठुगु ज्याजोसँग जिमीसँग वंगुवाले ठिठी थासे जोगु ठिठी गतिविधि या त रिपोर्टर रुपे छिकपिनी गुन्ह्यने न्यवया चनागु खसा थौया ठुगु ज्याजोसँग ठुगुवाले ठिठी थासे जोगु ठिठी गतिविधि या रिपोर्ट जना वयगु दक्षिबे नापा हाइलाइट्स ये येल फप वकिपले गुठी विधेयक या विरुद्ध शनिबार मोटरसाइकल र्याली नाटा सिनाजा विगतता इनिसे ज्याचंगु गुठी विधेयक विरुद्ध नेवातेसँग तस्क विरोध याना वयाचंगुले सरकार लितकाया ढुङ्गुको अवस्था दुरासा थति लितकागु या त सरकार अझ मेगु चाल मिटुगु ताटुना लितजक मुखु खारेज या मागु माग्यासे विरोध कार्यक्रम त ज्याचंगुदो थय छोले राष्ट्रिय पहिचान संरक्षण संयुक्त संघर्ष समिति या संयोजने ठिठी संघ संस्था व गुठियार पिनिगु गुहाली शनिबार या जुद्धशालीक गुठी विधेयक या विरुद्ध मोटरसाइकल र्याली यात ये येल फप व किफली जुगु उगु र्याली किफली ठेंगा पचागु ख छगु रिपोर्ट राष्ट्रिय पहिचान संरक्षण संयुक्त संघर्ष समिति संयोजने थिथि संघ संस्था गुठियार पिनिगु गुहाली शनिबार या जुद्धशालीक गुठी विधेयक विरुद्ध मोटरसाइकल र्याली न्यात ये येल खोप व किफली जुगु उगु र्याली किफली ठेंगा कोचागु ख ता इनिसे गुठी विधेयक विरुद्ध नेवातेसँग तस्का विरोध जनावया चोंगुली सरकार लितका ढुङ्गुको अवस्था दुधासा थथे लितकागु या त सरकार अझ मेगु चाल मितुगु तातुना लितजक मखु खारेजे यामागु माग यासे विरोध कार्यक्रम त ज्या चोंगु दुधासा आला झन सडक विस्तार मुद्दा न न्हेलवातेछ नेथना चोंगु दु थुगु आन्दोलन विधेयक खारेजी नाप भूमि व्यवस्था तथा सहकारी मन्त्री पद्मा अर्याल सञ्चार मन्त्री गोकुल बास्कोटा व गृह मन्त्री रामबहादुर थापाया राजीनामा न मागेना चोंगुदु थिथि जातीय संगठन नेवा संगठन खल पुच सोनिगया दक्क गुठी पाखे विधेयक विरोध याना चोंगुदु गुठियार पिनिगु हक लाकाकया गैर मन्ते त गुठियार देखि फुगु लिसे गुठियार पिन त कडा कानुन लागु याना गुठिहे मदेकेको षड्यन्त्र या त हगु विधेयक धासे उगु विधेयक लित जग मखु तत्काल खारेज यामागु माग ठोइले छचाखेर लोना चंगुदु थुगु विधेयक आतक स्थानीय गुठियार तेस न्याका वया चंगु व व्यवस्थापन न्याना वया चंगु गुठी व माथते सम्पत्ति या त प्राधिकरणीय स्वामित्व यंकेगु कुत यागु ख थुली जग मजुसे विधेयक गुठिया स्वामित्व दुगु जग्गा जमिन रैतानी जग्गा परिणत यागु व्यवस्था यातेंगु ख गुके भूमाफिया ते त फाइदा जुवनेगु यक्कोहे सम्भावना दु थुगु विधेयके निजी गुठी या त न सरकारी स्वामित्व स्थापित यागु कुत खनेदु थो विधेयके गुठी वा धार्मिक स्थल स्थापना या त सरकार स्वीकृति क्यामागु व्यवस्था दुसा मठ मन्दिर व धार्मिक स्थल या त नाफामूलक प्रतिष्ठान थे देकेगु कुत न खनेदु थुके धार्मिक स्थल या त मुनाफाखोर कम्पनी रुपे परिणत याए थजागु दक्क वाचाका थिथि जातीय संगठन नेवा संगठन खल पुच सोनिगया दक्क गुठी पाखे विधेयक विरोध याना चुंगुदु सोकुमी भाजु मेजुपी ज्याजुले आरासा दिपाई इजितेंगुदु थो बचा हकगु दिपालीपा हकन ल्योन्दनेगु थिथि गतिविधि रिपोर्ट न्यवेगु हेजी आरासा पल्क दिपा तो बचा हागु दिपालीपा हाकनस कलसको स्याना जना ज्याजो ठुगुवाले थौया ठुगु ज्याजोसँग जिमीसँग ठुगुवाले थिथि थासे जोगु थिथि गतिविधि या त रिपोर्ट रुपे चिकबिनि गुन्यने यव्या जनागु ख थो इ सिना जाय इ ख थो इले किसान तेया जालिमला थो विषय त कया छगु रिपोर्ट तयार यानागु दु सोयादिस सिथि नखनिसे गथा मुगतका इया त सिना जायगु इ ढका थैके फै सिथि नगबले वो चटामरी नाप्नप थिथि मेमेको परिकार नया छिना जाय नीति शक्ति सञ्चय यागु चलन्दु नेवातेया
असार अर्थात् विक्रम सम्बत्या स्वकको मासे प्रायना सिनेजाया इथका छिस सिहेस्यो सिनेजा धावले वापिगु थका थुइकेफै थोइले सर्गया सुप्या वा वे नीति परिपक्क जुई अथिजुया थोइ किसान्ते नीति तस्क महत्व जा छादासा वापिय नीति वे ल आवश्यक जुई थोइले वापिगु जुया जुई असार 15 या त धान दिवस कथ नालातगु खनिदु धासा थुको दिया त धौ बजी नेगु दि कथ न नालातगु खनिदु किसान्तेको जीवनशैली प्रकृति वच्चा नप तस्क घनिष्ठ दु अझ बुजाय नीति तस्क उर्वरक भूमि कथ नालातगु जमिन धैगु सोनिगया जमिन ख नापा सोनिगया आदिवासी नेवात 90% मन्टेस बुजाया त मुजा कथ नालातगु ख देदस असारे इले सिन्याजा ढका बुई वापिगु अले मोनी जख वा लेगु यै वा लेगु जाया त समाजा धैगु ख मंगसिर मैनन्ह वा लेगु जा कोचा धुंकी अनलिपा बुपालेगु ख दैगु नाप छोलेगु यै अथेहे अनलिपा हाक्न छोलया हाक्न वापिगु सुरु यै सोनिगया अफो याना बुई वा व छोयाना किसान्तेस निगु बाली जायाना नयावया चोंगु खनेदु अथेहे थाउथाको छे जख तरकारी खेतियाना वया चोंगु खनेदु विन वैगु वालया वैगु सु दुयान जाथुया नयावया चोंगु ख विन वैगु वाया त बजि लुइगु अले बजिन्दैगु यानावया चोंगु ख थोइ कथ विन वैगु वाया त कुतिवाना जान्नेगु यानावया चोंगु ख थमयागु नीति मागु बुया त नेवातेस तस्क महत्व बिया वया चुंगु खनेदु बुया त लिपांगु इलेवया बुज्या छुछु कथ युपावगु खनेदु मनुतेस बुज्या थाकुइ धका बुपालेगु सट्टा ट्र्याक्टर बुपालेगु याना हल बजि लुइ थाकुया कलेयंका लुइगु याना हल तर बुजा याइगुली थासा गुली आधुनिकरण कथ बुजा यामागु ख उ कथ आधुनिकरण हे मफुत बुया त झन छिकु याना इना कागु या त अले उकियाना उत्पादन तस्क कम ज्यावन उली जग मखु सोनिगले प्लटिङ याना छेदेकिगु याना चंगुली सोनिगले नेवातेया संख्या झन कम ज्या वना चंगुदु असार धाबले वावैगु इथका थिकेफै तर दक्को थासे समान रूप वावै धैगुन मधु गन यक्कुवल गन गाक्कुवल ढासा गन मगाक्क वावया वाफुसाही गनावन धैगुन नेनेदु नेवा समाजे 12 मास्या धुनमध्ये सिन्याजा यागु छगु बेगला कथाया धुन्दु झी नेवा तेगु सांगीतिक इतिहास न अति कहे धिसिला सिन्याजाया मेहाहा वापिबले थकान्या अनुभव मजिगु ज्या चाहे मचाका सिदैगु विश्वास दु थथे सिनाजा मध्ये लाइगु असार 15 बले त्यानु लंकीय नीति धौ बज्नेगु चलनला अझ विशेष ख थोहे झोले वंगु 14 गते शनिबार बुंगे सोशल टोर्सिया गोसाले थी देशे यापी नागरिक देश नेवा तजिलेजी कथ वापिगु जाझोया त अमेरिका चाइना इन्डिया नापनाप मेमेगु देशे यापी नियम स्वया आपा नागरिक तेगु संलग्नता वापिगु जाझोजुल नेवा तजिलजी संस्कृतिया उत्थान व आर्थिक उन्नतिया नीति थजागु जाजुल तेवा बिगु जाजोया गोसा खलतेगु धापुदु वापिगु छोले विदेशी तेस नेवा तेस हे नैगु नसा जोल नगु खदासा वापी सिदेका बुंगे छचाखेर चाहिला बनी नेवा भे न नगु ख थुगु जाजो पाखे विदेशी तेस लाइफ टाइम एक्सपीरियंस कया दिल थोहे झोले छम विदेशी नागरिक या त वापिगु वी चोंगु चाया सिनतिका नुगु शैली बहुमचा दुचाकल अवश्य न थजागु जाजुल विदेशी तेगु न्हने जिगु तजिलजी संस्कृति संस्कार नेवेफै नापनाप आर्थिक उन्नति जुइगुलिन निगु मत मधु सोयाहे दिल थुगु वाले थिथि थासे जुगु थिथि गतिविधिया रिपोर्ट सुगुमी भाजु मेजुपि सिकबिनगु थासे ट्वालेन छुन कथाया ज्याजोत जुइ थुंगुगु व जुइ तेंगु दसा जिमटा स्वापु तया दिस आरासा ज्याजोया इन कोजा तेंगुदु मेगु वाले मेमेगु थिथि थासे जुगु थिथि गतिविधिया रिपोर्ट सिकबिनगु न्हने न्हेबेगु हे जुइ थासे जि सुशील साइन थौयागु थ ज्याजोस बायावनिगु जंफना चुना नेपाल च्यानल निरन्तर सोया चुना दिस सुभाया